अरे भैया। हाँ। का कर रहे यार? अरे बैठे। हो गए तैयार? हाँ, हो गए, हम तो तैयार ही हैं बेटे, तुम्हारी बाट हैं। तो चलो, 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 चलो। चलो, ये तो फालतू बात नहीं है। का रे, अबे लो आप। सेठ ने टाइम लगा दो। 2 घंटा में ढंग से ढाल देता टांगे। हाँ। अबे कुछ मुझे काट, हाँ, काटे माटे काट। हाँ। अबे डब्बा उठा के धर देना। हाँ, हाँ, हाँ। 2 घंटा को आया, अबे लो हालत से मस्ती में चलो आओ। काका, सेठ जी ने तो टाइम कर लो। हाँ, तो कौन सेठ आ, तो दूसरो सेठ लो चलो जा तू। अबे कुर्सी काटो, ये खाटे माटे काटो, डब्बा उठा के धर दो। 6000 रुपया दे, हमारी तो जान ले ले। एक काम कर नहीं पाऊँ, दूसरो पहले कहो, कहो, जो कर लिया, वो कर लिया। वो तो कहते से वो सेठ ने टाइम कह दई, ये तो ये 17 काम बताए। 6000 में जान ले ले, का कहिए? कहते बैठा था जाओ। वो महीना नहीं हुआ, तुम अतक्का रुपया ले आए, 6000 रुपया ले लो, जाए कुर्सी मुर्सी काट। अब ये भाई तो आया, फिर लगा रहो काम पे। ये कुर्सी काट दे, हाँ, है। वो खाटे मारे डाल। जन भाई बैठ हुआ देखा, पैसन के लाए, महीना नहीं हो पाए, 6000 दे तू मालक, 6000 दे तू मालक। 6000 का दे, जान ले ले, लगत है गोली मार दे। रोजे ढाई सौ बैठा लो। और मालिक, 6000 रुपया में। हाँ। बैठा का है? वो का कहे के? बाजारे चलो जा, बाजारे। हैं? अबे, अबे, पानी भर के चलो और मैं। सौदा लिया जी, लिपस्टिक लिया जी, क्रीम लिया जी, बूंदा लिया जी, का को लिया? हाँ, हाँ, ले आए। जल्दी जाओ, जल्दी आ जी। अगर साईं जल्दी नहीं आओ ना, तो ये हर्रा टूटा है, निंगत ना बने 10 दिनों तक। मालक, जो बता तुम, बिन्नू ने कही सामान की, सो मैं सामान पैसा दे तुम गए, मैं अब 6000 में से ले आऊं मैं अपने। 6000 में से कहाँ ले आऊं? हैं। बिन्नू ने सामान किया कहीं? हाँ। जो पैसा ले तो सामान ले जा। हाँ। वही तो बैठ ना। हाँ। लगा जी 1000 रुपये। हाँ। वो जल्दी लौट गया। हाँ। वो कहे कुर्सी कौन नहीं लगाएंगे, ऐसी ढंग से नहीं लगाएंगे कुर्सी मुर्सी। कहेगा तो कुर्सी नहीं आई, जो तो ना को माथा देखना, ढंग से लगा दे कुर्सी। हाँ। लाइन से, अच्छी ढंग से। तुम देखो काम तो ढंग के बना। अब्बा मुँह लगाऊं ना का? लगाने दे रे। ये सो, बन जा कछुआ तू। हाँ। को है? ए, भज्जा हरो। ए, ढंग से बैठ ना, क्या ना गाय? अच्छा, ये सोआ, हैं? जा बे रिश्तेदार, आगा ना सलाम राम का या। अपन चले जाते। अरे, तुम जाओ। अच्छा, हमें जाने? हाँ, राम राम का आओ ना। अच्छा, ना हो, ना हो। ठीक है, मुझे जो समझ में नहीं आओ कि ससुर इनके रिश्तेदार आए और मोए राम राम करने। देखो तो। कितना घमंड होगा सास का, वो मतलब मालक को, हाँ, पैसा को ज्यादा। हो, हो, चल बच्चे, का कहे? अपना तो पैसा मिला, 6000 मिला, चल। चलो। राम राम पहुंचा। राम राम। हमसे कर लो वतने। जो कही, हैं? तुम यहाँ राम राम कर भी। ओ, कौन नंता है? ओ, बेकन का समधी जी। अबे, भीतर बैठे। हो। अच्छा, भीतर बैठे। हो, हो, चलो। चलो, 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 चलो। पछवा रहा है। चलो। कहे तुम्हारे बैठे जाए से कहा? हाँ, वो बैठो, बैठो। रिश्तेदार से तुम्हारा बैठे जाए। हो, हो। और जाओ तो पानी ले आओ। हैं? रिश्तेदार है पानी। कहाँ? अरे पानी ले आओ, पानी। अच्छा, पानी। पानी में ले जाओ ना। आओ, दे, आओ, दे, दे। जो कही, इते आई तो, इते आई। आहो, हम तो जानते हैं रिश्तेदार बहुत साजी है, बता। नो के इनने राम राम कही, इनने राम राम लो नहीं कही या। और काका तो बोले नो कैसे, कह दो बैठ भी की। हमें लगा था घमंडी है। घमंडी या है, चलो अब आ गए काके। आओ। कहे सो गए का तुम्हारे उधर? ले आ जल्दी पानी। आओ तो चले, आओ तो ऐसा। करे डब्बा लेके आते हैं, क्या गिलास नहीं ले आया पानी का? कहने का मतलब जो है कि पहले हग मूत के पेट खाली कर लेते, उसके बाद चाय बनवा दे। तो देखो एक एक जज्जो डब्बा एक ही है। हैं? ये सो मतलब तो हम अरे बाप हमारे जो धायो, जा गिलास में ले आओ पानी। अरे तो बेटा ऐसी काने आओ थो, दिमाग नाम की चीज ही नहीं है। रिश्तेदार है, पी भी है पानी ना, डब्बा ले आओ, उन्हें हक दे दो जाने। ले जो पकड़ो गिलास, पोंछ ले गयो तन तन। लो जो पानी है। आओ, तनक खंगार लो, पहले खंगार। तो सही है। कौन कौन नल से धोए नैया? ले तो। बस, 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 इतना ही बहुत है। अरे, वो तो बहुत है, घर ना ले जाइयो है। अच्छा, रिश्तेदार होता है, पूछो कि उधर हाल चाल कैसे का है? ए, वो चल मारे, वो हाल चाल कैसे है तुम्हारे? हाल चाल बढ़िया है, सोयाबीन ठीक है, तिली ठीक है। अरे यार, तुम अपने सुनाओ, सोयाबीन की ना सुनाओ। हमारा ठीक है, बाकी हमें लगत है कि घंटा खान उबे बैठत तो हाल अरे वाह, बात अलग ही हो जाए। जा हम किया हुआ है? वो हाल चाल तो हमने सुन लिया, तुम्हारा तो ठीक ही ठाक है। हो, मतलब ठीक ठाक है। हम जा कहते, अगर तुम्हारे माल काम मिल जाएगा तो सो। अरे, क्या चाय माल ले आते, नाश्ता मास्ता ले आते, का? मैं जो सोचा तो सेठ जी, कि चाय तो मैं लाया थो, अतने नौकी की बात हो जावे। देख ना, कहीं नौकी की लागत में, चलो चाय लेके आओ। कहीं पे जगह पकड़े खाओ रे। अरे, गिलास, गिलास। वापसी दो, आ लेना जब जो खाए। चलो, आओ। चाय माल ले आओ। आओ, आओ। और नाश्ता। आओ, वो तो हम कह लेते हैं। अरे, हमें कहा तो जमा है। आओ। का रे, कहाँ जा? ए, मैं वो चाय माल ले आओ ना। चाय माल छोड़ दो, शीशा पकड़। हाँ, मैं तो चाहता ही तो कि मैं देख लूँ अपनी शक्ल। मैं तो अच्छा लगा, लो पकड़ो। गाल पे दो तो गाल पे ऐसा कर। अच्छा, ऐसो। लो। मम्मी। अरे, मम्मी, मैंने बोला था कि बीच में। अरे, मतलब, हम के को जो है कि, लो। सही से कर लो, तुम्हें बहुत गुस्से आई, तू लुटा दे भी आते हम। हाँ, हाँ, वैसे, आओ, लो, करो। जल्दी करो। कहाँ दिखाओ उसे? इधर पकड़। ले। हमारी दांत को नहीं पका है। नहीं, नहीं करो, हम आपसे नहीं बोल रहे, बिल्कुल नहीं राम। पको हम चाय ले आओ तो ना। कई छह हाथ ऐसी के मिलत ना हाथ में। अरे तुम्हें सोगा का चाय मानी है, मैंने ले आ रिश्तेदार है। अब बे हाल पको। नहीं पकड़ने, पहले हमारा शीशा दिखा। चाय ले हम दे। क्यों सुनो कर रहा है जो बिल्कुल झगड़ा सो। लो। अरे रिश्तेदार है, दे पहले। लो। आए पी लो माँ। लगो तुम भाई, बस तुम दे तुम। ये किसी को है, सात आठ रह रहा हूँ। लो, आप भी लो भाई साहब। वाला खा दो पहले तो गुस्से आ जाए बे। आओ। पकड़िए ना। हाँ। जो हम कहते रिश्तेदार। अरे, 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 अरे। जो कहाँ हो रहा? अबे नाश्ता ले आओ, धावा चाय। अरे यार सेठ जाए तो है तुम्हारी आदत, तुम्हारी किचकिच में रोज चाय नहीं पी पाओ, चार जने के तुम्हारे बाद में पी लेंगे, कोई चाय रखी है अबे भीतर। ले रख ले, जो आज दे दे, नहीं लगा बाद में। जावा दे दो। आओ। नहीं तो हमारे पास गुस्से आ जाए। आओ, इतनी रख लो, कैसे कौन मिलाता है बाद में, लो पको। हम नाश्ता ले आता नाश्ता, हैं? सब पछा पछा का कर रहा हो? और हम का करें? हो, हो, ठीक है, आजा। चलो ठीक, ले सब फोन दे दे, हम तना बैठ ली में। हाँ। कई तरह पहले ले। रिश्तेदार है, दे पहले। हाँ, वे तो ला लेते हैं। लो। दिनों का है कैसी? संगी जुड़ गई रिश्तेदार। हाँ, बैठो, बैठो। या हम क्या रिश्तेदार? लो। भाई बात चलावांगे, काम धंधा मिल गया मोय। करे लग ऊपर आदमी मोरे, नहीं तो है। वो कौन रखे? काम मिल जाए, मिल जाए, अपने लोग आओ मरा काम। तो मैं जाके आओ तो। हाँ। के वो काम चाने नहीं अपन हो। काय को चाने? इते पता नहीं पड़ रहा है। अच्छा। हाँ। अच्छा। फोन से बात का हो या फोन से? हो, हो, नंबर ले ले, नंबर। नंबर लिखो तो फिर तुम आओ। और ना, और ना। अरे तुम्हें नंबर दे लगन लगे एक दूसरे के। हाँ। जाओ ना बिन्नू को बुला लिया। मतलब मैं जाके आ तो, के बिन्नू हो तो मैं देख लिया तो मैं हूँ। अरे तुम्हारा देखने रिश्तेदार ना देखने बुला के लिए आवे थे। अरे कहाँ देख लिया तो मैं जो घर में तो देख ले। अरे, काहे तुम बकवास कर, काहे पे बैठ के? चल, बुला ले आओ बिन्नू। बुला ले, मैं काम की बात कर रहा था। संगे ते भी जा। अच्छा, मैं जाने? हाँ। वो चाय ले ले, फिर ना मिलेगा, जा। हाँ। एक मिनट को सभी धो दे इन के अंदर। तो मैंने खवाओ नहीं है का? अरे, खूब खा रहे। रिश्तेदार के आऊं का जी में मतलब मालक कछु के ना। जाम के है। चलो तो फिर। अरे, हाँ? चाय पी के, पी के तैयार हुआ अभी। और का कहते फिर? काका सुनिए भी और है। बे काका सुनिए। तो मैं सोचो चाहिए जा बात के चाय पानी टाइम पे देवे हमें। तो मैं ओका। 6000 रुपये जन से खा गई, हमारे से ना खा गई। अरे यार, 6000 का खा लेते कहू। चलो तो फिर चलें। नहीं जानी है। चलो, चलो। चलो। कही तो बता, हाँ। ये बिटिया है कब? हाँ, मतलब कि वो समझो तो। मालकन का? चलो मालकन। चल। चलो। प्यार से अंजू आगे ना अंजू। कितनी घिनौने हैं। अब मालक बिटिया हाँ तो बुलवाओ। ठीक है, आ गई। ओ चंदू! ओ। पानी तो ले आओ रिश्तेदार, नाश्ता नाश्ता कर लो, पानी ले आओ, कौन है? हो, हो। जो आ गई, मोरी से पूछ लो, जो कछु पूछना है, बोल। बिन्नू रोटी बना लेती? रोटी बना ली, पूड़ी बना ली, पनीर बना ली, तुम्हें का बनवाने, सब बना ली। बिन्नू पढ़ी लिखी कहाँ लहो है? पढ़ाई तो पूरी हो गई, फर्स्ट बैठे हैं। और बिन्नू डांस वांस कर लेती? डांस भी कर ले, डांस में भी फर्स्ट, तुम कौन सा गीत लगा दो, वही पे डांस और दादे गा लेती, दादे? ये सब कर ले। चलो ठीक है। ठीक है तो बेटा जाओ, बेटा जाओ, हैं? हाँ, जाओ। तो मालक मोए तो पसंद आए। हाँ बिटिया तो मोए पसंद है, बढ़िया है। देखो पैसा टकाने की चिंता नहीं करने। हाँ, हाँ। जितने मांगो उतने पैसा मिले। वो मालक जोन गाड़ी पे अपन हाथ धरे दो, सुबह गाड़ी और जेवर तुम्हें नहीं बनवाउने मालक, मैं दूं बनवा के मोरी यहाँ। वो तो अपन ने ठीक कही, जो कोई बिटिया दे सो सब दे। बाकी मोए विचार जो तेरा घर चार जन की सलाह लेनी है, घर कन की बाल बच्चे सियाने हैं, सबसे पूछ लें, तो मैं तुम्हें फोन से बता दें। हमारा मालक जो हाथ में ही सब हो जाता। अरे तो ब्याह बन जाए, कोई हल्को पतलो काम है, जिंदगी भर के सवाल है, घर जाके सलाह लेके फिर हम बताओ। ठीक है तो मालक चलो। ए नौको, पहुंचा ना मालक, मेरा मालक है ना, सब जाए ना। कौन की विदाई? हाँ, चलो। हो चलो वो। हाँ, हाँ, चलो। तो राम राम हो जाए। राम राम हो जाए। हाँ, हाँ, अब का से, उन्हें तो टाइम नहीं है राम राम कहवे की। चलो, हमें तुम लोग चाहे अच्छे लगे। बे तो बहुत घमंडी है। गरीब आदमी सा साझे हो। हाँ। बताओ तो उन्हें राम राम। नंबर ले लो तुम। नंबर हम तुम्हें अब यहाँ तो है पैसे। हाँ, हाँ। नंबर हम ले लेंगे, ठीक है? हाँ, हाँ। चल रहा तो है। हाँ, राम राम। तीन तीन नौकर लगे, एक और नहीं दिखा रहे। का रे, कहाँ आ गए? ओ चंदू। ओए। अरे मोबाइल तो लिया हम आऊ। रिश्तेदार आए, 8 दिन आई कह रहे थे, बोले उन्होंने को फोन नहीं आया, लगा था ना। हाँ, ले आए थे। ले आ तो जल्दी। ले जो है फोन। वो कहे दो ठे नौकर हुआ, कहाँ गए तो संग? अरे मैं भाग गया, काम हाँ गया कहूँ। वो जाओ ना, बुला के लिया। हाँ, ले आए थे। ये तो हमारे घर के सामने रहते। हाँ, हाँ। जो आ कही, जो तो बताओ, अपन कैसी जगह गए थे मोड़ी देखबे? बताओ तो सब काम नौकरन से होते, कितने नौकर, राम राम कहे भी नहीं आए, नौकर, राम राम, राम राम, चाय लें तो नौकर लें, पानी लें तो नौकर लें, धन्य रे, कहे जैसे का उन लोग पैसा का अपन को पूछे नहीं, अपन लोग भी है, लेकिन इतना भी नहीं होता यार कि तुम बताओ, सब रिश्तेदार की कोनो वैल्यू ही नहीं है। जो काम करे नौकर करे। जो कछु कहे तो नौकर कहे। अब बताओ, ऐसे घर की बिटिया अपने लोग आ है, लोग का ठिकानो अपन ने ना कह पाओ। कितनी तेज हुई है जब बिल्कुल नौकर ऐसे हैं। स्पष्ट हो जाए अपन घर। बिल्कुल, बिल्कुल। अपन लोग नौकर चाकर लगे तो हैं, लेकिन अपन इतने भी नहीं लगाए नौकर के। बताओ, अगर रोटी भी पाए सब नौकर, हैं? राम राम कहे भी आए नौकर, जा देखो जा नौकर, बाहरे नौकर। तो अगर होता ब्याह हुई है, तो अपनो लड़का भी बहू को नौकर ही बनो रे। बिल्कुल बनिए। वो तो इससे साथ कोनो गरीब देखो। गरीब साथ होते ना करो। अपन नहीं करना होते। नहीं तो बिलो हो जो बहुत तेज आने हुए। हाँ, रिश्तेदार को फोन नहीं आओ। हाँ, रिश्तेदार फोन लगा ली रहे। बिल्कुल मौका पे उन्हीं को फोन आओ रिश्तेदार को। करो, करो बात तुम, करो बात यार। उठा ले बे। उठा लो, उठा लो। अब उन्हें तो वही पूछने का, क्या ब्याह करने हैं, का करने बता। मना कह दो, वो तो नहीं करने का, डाक तो अपन कह नहीं सका था। कह दो भाईवान से पूछ के बताई शाम लो। हाँ, हाँ। टहला दो। अनंता कह दे कि हमें आसुन नहीं करने हैं। आसुन नहीं करने, हमें पैसा लेकर पड़ रहा। हाँ, हाँ। हेलो, अरे राम राम पहुँचे समधी जी, राम राम। अरे समधी जी राम राम पहुँचे, राम राम जी, राम राम। और जो है कही, कि का कैसा है? अब देखियो मालिक, का कछु नहीं है, सब बढ़िया है, जैसी अपन कहा सो तैयार हैं हम तो। अरे वैसो नहीं समधी जी कह रहे जो कही मतलब शादी के लाने अपन कह नहीं रहे थे मतलब कि हम बताबी 2-4 दिन में। अब देखियो मालिक, ब्याह तो करना ही है, आज करने के काल करने, वो तो करना ही है, लेकिन अब समस्या जा भी दी कितना आसुन सूखा की पै गई साल, सो पैसा दाम तना कम से यहाँ है, सो मैंने कही चलो अगली साल लो कर ले हो। अपन से पहले कही थी मैं समधी जी, पैसा की तो चिंता ही नहीं करने, जो अगर तुम्हें जितने चाहने हैं, 2, 4, 5 लाख, 10 लाख, 20 लाख, जितने का अपन समधी जी, जितने रुपया का रुपया भाई टेंशन नहीं लेना, जोन वाहन पे अपन हाथ धर दो, वो वाहन दे हम। अरे अब मालिक, ऐसी बात नोइयां, पैसन की कोनो नहीं। अब तुम 10 लाख 20 लाख की कहत हो, मतलब इत्तो भी नहीं है कि हम इत्ते गरीब नहीं है कि पोचे हैं। हाँ, इत्तो तो बहुत है। तो जो आ के मैंने कही कि इतना का अच्छो धूमधाम से हो जाए, अगली साल करो सो, ईसे हमें तो कहत के आसो नों इतना रुक लेते। मालक मोय नहीं इत्ती टेम, मोय मोड़ी हो आई सियानी। हाँ, मोय नहीं साल भाई टेम तो, जो कछु हो सो अपन तो अबे बताओ, का कछु दिक्कत हो या कछु पिलुआ पे तो जो कछु कान हो अबे कह लो। अब मालिक ऐसो है कि जैसे अपन कह रहे हैं कि आसो नहीं करने, तो ना हो तो फिर वो देख लो है। अब मोय तो नहीं है गुंजाइश आसो कहवे की। अब जैसे अब वो खर्चा पानी ब्याह बंज में बहुत होत, अपन ने खूब कह दई कि सब कछु देवी, लेकिन कछु घाय से भी लगत, सो अपन ऐसो कहो कि ना हो तो दूसरो घाय देख लो। अब मोय तो आसो नहीं कह पाउने हैं। ठीक है, तो नहीं कह पाउने नहीं है, तो फिर हम और कहूँ देखबे का है। हाओ, हाओ, हाओ मालिक, ठीक है, ठीक है। अब बताओ, अपन हाँ करने इस जगह ब्याह, अपन डायरेक्ट को की बिटिया से जो भी नहीं कह सकते, तो बिटिया साजी नहीं है कि ब्याह नहीं करने हैं। अपन यही कि वहाँ घुमा दो, बाकी अपन ब्याह ऐसी जगह करने, भला चाहे गरीब घर की बिटिया होए, दो रोटी अपन खवाए तो सुख से। अब घमंड तो ना दिखाए। नौकरी नौकरी से होत सब काम ऐसी जगह करने ब्याह अपन। का कह रही तुमने सो? हो गई मना? हाओ, अपन तो कह दी कि हमें आसो गुंजाइश नहीं है। तुम अपने हिसाब से कर लो। बस, ठीक है। हैं? ठीक है। कैसे अपना बहू चाने, हाँ। बहू रानी नोई चाने। हाँ, बहू चाहे जो काम करे अपने काम करे, अपना सुख से खवाए पिवाए। अब बे आगे तेज चर्राट सो अपना काऊ नहीं की आए थी करने आए। नौकर लगे शीशा दिखा रहा हो, कोनो सपरा रहा हो, कोनो पानी भर रहा हो, बताओ ऐसी जगह करने ब्याह। अपना तो ही करने पे चाहे कहें, चाहे ना कहें, अपन गरीब घराने में चाहे कह दें। ठीक है। गरीब घर की साजी बा। हाँ, कल भी हम लोग नहीं आए थे, उन्हें कह दे भी कि आ जाओ। आओ, रुक नहीं आए हैं, अब हाँ। महीना नहीं भरने आओ, ब्याह हो जाए, का अपन कोनो कमजोर हैं? कमजोर है कि अपने इलाका में कोनो कमी है? अपन हाँ भैया, ब्याह नहीं करने तो वो ते सुबह बहानो बना दो। चलो ठीक करो। ठीक है तो फिर? हाँ, ठीक है। अब चलो अब चलबो होए। हाँ। इसे के अब एक आध दिन फिर चलें कि मोड़ी देखबे के लाने। बताइए, बताइए, हम तो फ्री हैं, जब चलना हो तो चलें। ठीक है, तो चलो, है? ठीक है, चलो। चलो।